നമസ്കാരം എല്ലാവർക്കും അറിവിന്റെ ഒരു പുതിയ ലോകമായ മാക്സ് ബി ചാനലിലേക്ക് സ്വാഗതം പത്താം ക്ലാസ് വിദ്യാർത്ഥികൾക്കായുള്ള പ്രീവിയസ് ക്വസ്റ്റ്യൻസും മോഡൽ ക്വസ്റ്റ്യൻസും നമ്മുടെ തന്നെ ലേണിംഗ് ആപ്പ് ആയിട്ടുള്ള മാക്സ് ബിയിൽ ഫ്രീ ആയി ഡൗൺലോഡ് ചെയ്യാവുന്നതാണ് ആപ്ലിക്കേഷൻ്റെ ലിങ്ക് ഡിസ്ക്രിപ്ഷനിൽ കൊടുത്തിട്ടുണ്ട് അപ്പോൾ നമുക്ക് പത്താം തരം ഒന്നാം അധ്യായത്തിലേക്ക് കടക്കാം ശ്രീരാമ പട്ടാഭിഷേകം മുടങ്ങിയതറിഞ്ഞ ലക്ഷ്മണൻ അത്യധികം കുപിതനായി ലക്ഷ്മണനെ ആശ്വസിപ്പിക്കുകയാണ് ശ്രീരാമൻ വത്സ സൗമിത്രേ നീ കേൾക്കണം മത്സരാധ്യം വെടിഞ്ഞുടേ വാക്കുകൾ നിന്നുടെ തത്വമറിഞ്ഞിരിക്കുന്നതു മുന്നമേ ഞാനെടോ നിന്നുള്ളിലെപ്പോഴും എന്നെ കുറിച്ചുള്ള വാത്സല്യപൂരവും നിന്നോളമില്ല മറ്റാർക്കും എന്നുള്ളതും നിന്നാൽ അസാധ്യമായില്ലൊരു കർമ്മവും നിർണയമെങ്കിലും ഒന്നിതു കേൾക്ക നീ ദൃശ്യമായുള്ളൊരു രാജ്യദേഹാദിയും विश्वं निःशेषधान्यधनाधियु सत्यमेन्नागिलेदल् प्रयासं तव युक्तमादल्लागिलेन्दीनाल् फलं भोगङ्गलेल्लां वह्निसन्दप्तलोस्ताम्बुबिन्दुना सन्निभं मर्त्यजन्मं क्षणभङ्गुरं चक्षुश्रवणगळस्तमां दर्दुरं कालाहिना परिग्रस्त मालोलचेतसा भोगङ्गल् तेडुन्नु पुत्रमित्रार्थगळत्रादिसङ्गममित्रयो मल्पकालस्तिदमूर्खनि तन्निले तान्धराय् कूडिवियोगं ध्यामुाष्टमालय सङ्गमं लक्ष्मीयुमस्तिरयल्लो मनुष्यर्कु निो यवनवनरध्रुवं स्वप्नसामानं कलत्र सुगं धृणा मल्पमायुसुम् निरूबिक्य लक्ष्मणा। राकाति संकुला माके निरूबिक्यल् सुप्न तुल्यं देहं निमित्तमाहं माहं बुद्धि कैकोंडु, मोहं कलर्नुजन्दुक्कल् निरूबिक्युम्

देहं निमित्तं महामोहं त्वं मांसरक्तास्तिविन्मूत्ररेतसां सम्मेलनं पञ्चभूतकनिर्मितं मायामया माय परिणामयुरु कार्यं कायं निध्रुवं देहाभिमानं निमित्तमायुण्डाय मोहेन लोकं दहिपिपदिन्युनि मानसादारे निरूपिच्च दुग्धव ज्ञानमिल्लायगन्नरीगणि लक्ष्मण दोषङ्गलोकवे देहाभिमानिना रोषेण वन्नु भविकुन्न दोर्कनि देहोहमन्नुल्ला बुद्धि मनुष्यर्कु मोहमादावमा विद्यायगुन्नदु देहोहमल्लोर्किल ज्ञानायदात्मा विन्नु मोहै गहन्द्रियुल्ला संसारकारिणीया यदा विद्यु संसारनाशिनीया याल् मोक्षार्थि आगिल् विद्याभ्यास मेघादु दुन। तत्र कामक्रोधलोपमोहादि शत्रुकला गुल्न देन्नू मरीगनी, मुप्तिक्यु विग्नम् वरुत्तु वानित्रयुं, क्रोधं निमित्तं हनीक्युन्नदू भूमान। क्रोधं मूलं मनस्ताबमुण्डा वरु क्रोधं मूलं नृणां संसारबन्धनं क्रोधमल्लो निजाधर्मक्षयकरं क्रोधं भरित्यजिक्येणुधनं क्रोधमल्लो निजधर्मक्षयकरम् ക്രോധം പരിത്യജിക്കേണം ബുധജനം അധ്യാത്മരാമായണം കിളിപ്പാട്ടിലെ ലക്ഷ്മണസാന്ത്വനം എന്ന കവിതാഭാഗം ഇവിടെ പൂർത്തിയാവുകയാണ് അടുത്ത ഭാഗത്തിൽ കവിതയുടെ വിശകലനവും മുൻ വർഷങ്ങളിൽ ചോദിച്ച ചോദ്യങ്ങളും ഉത്തരങ്ങളും നമുക്കൊന്ന് പരിചയപ്പെടാം